अभी आप सुन रहे हैं मां कामाख्या फिल्म्स की भक्तिमय प्रस्तुति। मंदिर एगो बना दी पाकिस्तान में, बाजू बम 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 गूंजत सग संसार में। ओ बाबा मंदिर एगो बना दी पाकिस्तान में, पाकिस्तान में। करुयो बाबा योगी मोदी के कनियो समझाऊना यो बाबा, मोनक ये गोलल सा पूरा करुयो बाबा योगी मोदी के कनियो समझाऊना यो बाबा। देख ले बैजे है कैसे तैयार सबकी ओए, देख ले बैजे है कैसे तैयार सबकी ओए। बस कहने कृपा करुणा हमर पलान में हो, बाबा मंदिर एगो बना दी पाकिस्तान में, बाजू बम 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 गूंजत सग संसार में। बाबा मंदिर एगो बना दी पाकिस्तान में, पाकिस्तान में। बातें मोने मन में जल ओतई हम चढ़ेबई अगला साल सावन में। सजले लकिया भिलास बातें मोने मन में जल ओतई हम चढ़ेबई अगला साल सावन में। कनिता तू यौ त्रिपुरारी ई देखू दुनियादारी, कनिता तू यौ त्रिपुरारी ई देखू दुनियादारी। छोड़ब नहीं हम ललसा कोनो गुमान में हो, बाबा मंदिर एगो बना दी पाकिस्तान में हो, बाबा मंदिर एगो बना दी पाकिस्तान में।